होरमय इन्ना धर्म बाबस गही बरचका चाली नू होरमारिन एकदम सही दिल ती जय धर्म। तेंगय बेटी तेंगय, इन्ना आयो इवंदा शक्ति चिआ लगी, आयो गही शक्तिन इन्ना मा तेंगोय मनवा ख़द्दारिन, तो निंगन ती इन्ना शक्ति चिच्चा और बुद्धि चिच्चा और ज्ञान चिच्चा बेटी, इन्ना एका लेखे बआ लगी कि बेटी, नीन एन्ने ननय, अन्ने ननय, नीन समाजन ख़ोंड़ाय बेटी, पद्दा नम्है एड़ो और बेड़ो मना लगी, नम्है जिया और कया नू दुख और तकलीफ बरई, तो ई दुख और तकलीफ एकासे बरई बेटी, नाम इन्ना नम्है धर्मन इन्ना बल्ला लगदत, नाम इन्ना नम्है एकदा धर्म हिके अदिन नाम बल्ला लगदत, तो नाम एकासे सुख और शांति नमा गे ख़क्खरो, नमन इन्ना इदिन बुझुरना रई, ई डहरा नू नमन बरना रई बेटी, एन इन्ना सवाल और जवाब चिआ लगेन बेटी, ई कत्थन इन्ना मेने, जलूर मेने मनवा ख़द्दय, इय्या ती नमा गे सुख और शांति ख़क्खरो, ई धर्म ती कालोत, ई धर्म ती एकसन कालोत, होले नमा गे सुख और शांति ख़क्खरो, कभी मा ख़क्खरो बेटी, लेकिन इन्ना आयो रई सुख और शांति चिआ गे, आयो इन्ना चाल चिआ लगी, तो आयो गही कत्थन इन्ना मेनोर और बओर तब मला इन्ना सुख और शांति ख़क्खरो। आयो इन्ना एंगा गे, इन्ना ख़ेत्ता गे और जब्बा गे, हुरमी नना गे इन्ना सवाल चिचकी रई। आयो एंगन हुरमी बाचकी रई कि बाचा आयो, एंगा ख़ेत्तय बेटी, जब्बय भी मा बेटी, मनवा ख़द्दय गही दुखन ताड़ाय बेटी, बअर की इन्ना आयो शक्ति भी चिचकी रई। और ओन्टे एम्है पद्दा नू इन्ना तत्काल नू इन्ना बाचा, आयो रहचा, आद इन्ना नम्है भड़गांव धरती ता इन्ना आद आयो बाचा कि बेटी, एंग्है ख़ेड्डे एन्देरगेन उज्जा लगी, एन्देरगेन उज्जी, तो एंगन गे 12 बजे उल्ला बारी बरचा एंग्है गुसन, आयो, और बाचा कि ए बेटी, एंग्है एन्देरगे ख़ेड्डेन उज्जा लगी, लहर बथर ई बेटी, बअर की बरचा। ख़ने एन बाचान आयो नू इन्ना मेंजियान, आयो इन्ना तिंगिया कि बेटी, इदी गही गरहा संकट रई बेटी, तो ई गरहा संकटन लहर बथर रई, तो आयो इन्ना एंगन एन्देर बाचा, इदिन ख़ेत्तय तो बेटी, जब्बय तो बेटी, तीन टाइम आयो गही शक्ति तुरु बेटी, आयो गही डंडा तुरु बेटी, बाचा, और बाचा, और इन्ना पूखी किरकी रहचा या आयो गही इन्ना ख़ेड्डे, तो आयो एन्देर बआ लगी, बेटी, जब नीन ननोय, आ नलखन ननोय, तब मला ख़ोय रे बेटी, एकासे विश्वास और भरोसा चिओन, नीन नना मा ननोय, तो एकासे विश्वास और भरोसा निंगा गे चिओन बेटी, बअर की बाचा, और आयो एंगा बन चाला बाचका रअनय बेटी, बअर की बाचा, और इया एन्देर दवाई ननोन तब आयो, एन तो अंधा मनवा रअन आयो, एन तो बल्ला लगेन, एकासे एन दवाई बिरो ननोन आयो, एंगा गे लूर बुद्धि मल्ला, बअर की बाचान एन, ख़ने बआ लगी बेटी, नीन इन्ना दवाई बेली, दवाई तिंग, मेना लगदी, एन तेंगा लगेन बेटी, मेनय, तो इन्ना बआ लगी, इन्ना भुंड़ू गही ख़ज्जे ओन्द्रा बेटी, और इन्ना तितली गही अतख़ा ओन्द्रा बेटी, और सिरा सितन ता अम्मे ओन्द्रा बेटी, और इन्ना बआ लगी, और झंडा गुस्ता इन्ना शक्ति आयो गुस्ता इन्ना ख़ेड्ड मुलिन ता, इन्ना ख़ज्जे ओन्द्रा बेटी, और इदिन मिलबाय की, और इन्ना ख़चाय, ख़साय चीतु बेटी, अदी गही दुख और तकलीफ एकसन काली, एन सच्चाई अगर विश्वास, अगर निंगा गे विश्वास मा लग्गी, बेटी तो निंगन धरतीन ठोकार के सवाल और जवाब चिआ लगन बेटी, बअर की बआ लगी आयो एंगा, बआ लगी, ननय तो बेटी, ननय की ओरे तब मला नीन विश्वास और भरोसा आयो चिओ अदिन ना ख़ोय का बल्लोय, बअर की बआ लगी, तो हाँ आयो, एन ननर की तो एरोन, अब निंग्है मइय्याँ हुरमी रई आयो, निंग्है एन्देर नना रई, नीन एंगन सच्चाई नन्तादी कि झूठ नन्तादी, अदिन इन्ना नीनिम ख़ोय आयो, बअर की बाचान तो ननय की तो एरय बेटी नीन, बअर की बाचा, तो आयो गही शक्तिन एन ईरियन कि ई भुंड़ू गही इन्ना ख़ज्जे, ई दवाई हिके बेटी, दवाई हिके, बआ लगी मल्ली, और इन्ना तितली गही अतख़ा दवाई हिके, मल्ली, लेकिन आयो गही ताकत एरा बेटी, इदी गही इन्ना दवाई ने रई, एकासे इन्ना दव ननी का मा ननी, पाँच रोज अदिन बाचान कि, हे आयो, नीन इन्ना पाँच रोज, पाँच उल्ला इन्ना, पाँच माख़ा, नीन इन्ना इदिन ख़सराय तो बअर की बाचान, और अइय्यन ती आद ओन गुटे दवाई हूँ मा मोख़ा, लेकिन अदी गही बनमारा पूकी रहचा, इवंदा मोट गही अदी ख़ेड्डे, और लहर बत्था रहचा, और इन्ना तरकोटी मंजा, तो इवंदा नम्है आयो गही ताकत रई, तो ई ताकतन इन्ना नाम इन्ना अख़आ गे, आयो इन्ना ख़ेड्ड मुलिन बरोत, इन्ना धरम बाबस गही इन्ना चाल चिओस, इन्ना आयो चाल चिओ अदिन मेनोत, नम्है धरम एन्दरा हिके, अदिन तो नाम इन्ना भगत गुसन कुद्दा, इन्ना डॉक्टर गुसन चिआ के एन सुख मन्द ख़क्खरी बअर की कादत, लेकिन नमा गे इन्ना अख़ोत, तो नमा गे इन्ना, नम्है इन्ना ख़ज्जे दिम, ओन्द्रा घासी दिम दवाई और बिरो हिके, आयो गही तिंगका, आयो गही तुड़का, इन्ना डंडी हिके, और आयो गही तुड़का दवाई हिके, इदिन नाम इन्ना ननोत, तो दियन ती नमा गे सुख और शांति ख़क्खरो, तो इन्ना एंग्है आयो बाबा भाई बहिन, होरमा इन्ना आयो गही कत्थन मेने, आयो गही कहलन मेने, विरोध अम्बा नना, विरोध अम्बा नना, बअर की इन्ना आयो बई, विरोध गा बेटी नन्नय, मन्नय नन्नय बेटी नन्नय, लेकिन नम्है चिअय बेटी, अम्बय नना ननोर, अगर निंगन हूँ विरोध ननोर, बअनय कि एन नीन गा बलदी बेटी, नीन गा अंधा मनवा रअदी, लेकिन आयो दिम तिंगी बेटी, इन्ना मनवा ख़द्दय, इन्ना पद्दा खेपन मेन्ता, एन्देर बअनय, एन्देर कानय, एन्देर कानय ईर, एन्देर कानय, सुख शांति नेआ बरदम एकसानुम। तो आलय बअनय तो आदिन नीन गोसा अमके उइया बेटी, और नीन दिल और दिमाग नू कभी अमके उइया बेटी, नीन आर बओर तो बआ चिके बेटी, नीन इन्ना निंग्है नलखन नेनय, तब इन्ना जितोय, और इन्ना पार मनोय, और इन्ना ओन्टे खेबदा नू मेनोय, और ओन्टे खेबदा ती इन्ना पार ननके, बअर की आयो एंगा सवाल ची, औंगे एन नेकिम एन्देर बअनय, लेकिन निंग्है कहलन हूँ मा मेनेन, एन धर्म अगुवस गे एड़पा नू कालोन, और इसिम ती ने, इसिम ने एंगा गे, इन्ना एन गा अक्कुन देश और परदेश नू रहचान, लेकिन आयो एंगा गे 12 बजे माखा एंगन चोदाचा, और एंगन ई बाबस गही इन्ना नामे तुड़ियाचा, और इन्ना पद्दन तिंगिया, एन इकलन हूँ इन्ना इसिन इरकी मा रहचान, और एंगन हूँ इसिन मा इरका रहचस, लेकिन आयो गे आशीर्वाद और दोवा तुरु, अक्कुन इन्ना तिंगिया, और डहरे तिंगियान बेटी, निंगन ई डहरे नू निंगा काना रई बेटी, और पद्दा खेपा टोला महलन ता आलय नीन, जोपट एकदम समटाय बेटी, और आयो नीन गा एन्देर समटो बेटी, लेकिन आयो गही दोवा और आशीर्वाद तुरु बेटी, एन इन्ना दुखन तकलीफन ताड़ोन, सुख चिओन तो मा बरओर।